जिन जिन ग्रुप्स जा हुननि नाला खयां उनमें जेके भी उन्हनि जी क़यादत कनि पिया या सरबराही कनि पिया, को कंहिं ख़ान जो चऊं त गनमैन आहे, को चऊं त अफ़गान भगोड़ो आहे, को चऊं त इहो कंहिं होटल जो बेरो हो कंहिं ज़माने में, कंहिं चऊं त फलाणे क़िस्म जो माण्हू हो। असां चयोसीं त बाबा जॾहिं आलिम को बि कोन्हे त पोइ आलमनि खे बदनाम छाजे लाइ था कयो। वरी बदकिस्मती इहा आहे जो असांजा माण्हू हर ॾाढ़ीअ वारे खे ऐं हर पटके वारे खे आलिम या मौलवी था सम्झनि। ऐं असां हमेशह इन ते ॻाल्हायो आहे त हर पटके वारो ऐं हर ॾाढ़ी वारो आलिम या मौलवी नाहे हूंदो, हर पैंट शर्ट वारो ग्रेजुएट कोन्हे हूंदो, हर पैंट शर्ट वारो को पोस्ट ग्रेजुएट थी सघंदो, ॼटो हुजे, थी सघे थो जाहिल हुजे। त अफ़गानिस्तान में या बलूचिस्तान जे कुझु इलाइक़नि में या ख़ैबर पख्तूनख्वा जे कुझु इलाइक़नि में या क़बाइली इलाइक़नि में ॾाढ़ी ऐं पटको दीनदारीअ जे इज़हार सां गॾोगॾु उन्हनि जे सकाफ़त ऐं कल्चर जो हिसो बि आहे। असांजो मौक़िफ़ पहिरें ॾींहं खां वठी इहो आहे त जेका बि हीअ दहशतगर्दी थिए थी इन में मज़हबी माण्हू मुलवस कोन्हनि। इहा ॻाल्हि असां जी क़यादत चीफ ऑफ आर्मी स्टाफ जे साम्हूं बि रखी ऐं असांजी क़यादत इहा ॻाल्हि सदर ममलिकत जे साम्हूं बि रखी, प्राइम मिनिस्टर साहब जे साम्हूं रखी ऐं असां इहा ॻाल्हि बार बार पार्लियामेंट जे फ्लोर ते बि कई, पब्लिक जे साम्हूं बि कई ऐं असां पंहिंजे मौक़िफ़ ते 100% क़ाइम हो त पाकिस्तान में जेका बि दहशतगर्दी थिए थी, क़त्लो गारतगरी थिए थी, इन में को बि आलिम या कंहिं बि मदरसे जो को तालिब मुलवस कोन्हे। 9/11 जी जेका वारदात कराई वई, जेका यहूदिन पाण कराई, छो त उनखे बहानो खपंदो हो अफ़गानिस्तान खे तबाह करण जे लाइ ऐं हाणे उहे ॻाल्हियूं खुली मंज़र आम ते अची वयूं आहिनि ऐं उन खां बाद में हुननि इहो तय कयो त पाकिस्तान खे बि तबाह कयो ऐं पाकिस्तान खे कमज़ोर कयो। जॾहिं खां पाकिस्तान एटमी मुल्क बणियो आहे तेसि ताईं काफ़रनि जे पेटनि में सूर आहे त मतां पाकिस्तान जो एटम बम कॾहिं काफ़रनि जे ख़िलाफ़ इस्तेमाल न थिए। असां शुरू खां वठी चयो आहे त असांजे मुल्क में जेका दहशतगर्दी थिए थी इन में अमेरिका, इंडिया, इसराइल, करज़ई गवर्नमेंट बराह रास्त मुलवस आहिनि। उन्हनि जो असलिहो, उन्हनि जा ॾोकड़, उन्हनि जा पैसा, उन्हनि जा एजेंट मुलवस आहिनि। मौलवी जेकॾहिं हमिलो करे, मज़हबी माण्हू जेकॾहिं हमिलो करे त पोइ त कंहिं शराब जे गुत्ते ते हमिलो करे, कंहिं फहाशी जे अॾे ते हमिलो करे, कंहिं बदमाशी जे मर्कज़ ते हमिलो करे। मौलवी हमिलो करे त मस्जिद ते छो करे, मौलवी हमिलो करे त इमाम बारगाह ते छो करे, मौलवी हमिलो करे त उहो कंहिं जनाज़े जे इज्तिमा ते छो करे, मौलवी हमिलो करे त कंहिं जरगे ते छो करे, मौलवी हमिलो करे त कंहिं शॉपिंग सेंटर ते छो करे। इहो सभु आलिमनि खे बदनाम करण जी हिकिड़ी बैनुल अक़वामी साज़िश आहे। असां उन वक़्तु बि इहा ॻाल्हि कही, हाणे बि साॻी ॻाल्हि कयूं। तव्हां चओ था त तहरीक तालिबान पाकिस्तान या लश्कर तैयबा या जैश मोहम्मद या इन तरह जूं ॿियूं जेके ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि उहे आहिनि कोन या इहे फर्ज़ी आहिनि या इहे हुननि जे पैसे ते हलनि था पिया? इहो तव्हांजो सवाल वैलिड आहे। जेके असली तालिबान आहिनि उहे अफ़गानिस्तान में नेटो फोर्सिस सां विढ़नि था। जेके असली तालिबान आहिनि उन्हनि जो ताल्लुक पाकिस्तान सां नाहे, अफ़गानिस्तान सां आहे। जेके असली तालिबान आहिनि उहे अफ़गानिस्तान जे धरती तां धारियनि खे तड़ण जी जंग लड़ी रहिया आहिनि। पाकिस्तान में तालिबान जे नाले ते जेके तहरीकूं माण्हुनि खे ॿुधायूं पियूं वञनि इहे सभु फर्ज़ी आहिनि, जाली आहिनि, इन्हनि जी का बि हक़ीक़त कोन्हे। कॾहिं अलक़ाइदा जे नाले ते, कॾहिं तहरीक तालिबान जे नाले ते, कॾहिं कंहिंजो आवाज़ था पेश कनि, कॾहिं कंहिंजी टेप था पेश कनि, कॾहिं कंहिंखे निकाब ऐं बुरको पाराए उनजी वीडियो पेश था कनि। सॼी बदमाशी आहे, ॿियो कुझु बि कोन्हे। जेके बि बम ब्लास्ट थियनि था या ख़ुदकुश हमला थियनि था, मासूम माण्हुनि खे मारियो थो वञे। असां पंहिंजे मौक़िफ़ ते 100% क़ाइम हूं। इहो सभु कुझु अमेरिका कराए पियो, इंडिया कराए पियो, इसराइल कराए पियो ऐं करज़ई गवर्नमेंट कराए। परवेज़ मुशर्रफ जे ॾींहंनि में तव्हांजी पार्टी कुझु पीस डील्स में पंहिंजो रोल अदा कयो हो। तव्हां हिन प्रोग्राम में बि चयो त असां बिल्कुलु कोशिशि कई हुई। तव्हांजे ख़्याल में उहे जन धुरियुनि सां हुकूमत जो जेका डील कराई वई उहे छा हुया? मतिलबु असांखे कंहिं बि डील जो हिसो कोन बणायो वियो। असां पेशकश ज़रूर कई। असां पेशकश छो कई, छाजे लाइ कई? मां चवां थो क़बाइली इलाइक़नि जा उहे माण्हू जिन खे दहशतगर्दी जे ॾोह में मारियो पियो वञे। असां चयोसीं त 90% बेगुनाह माण्हू था मारियो। इहा ॻाल्हि असां परवेज़ मुशर्रफ जे दौर में बि कई, हाणे बि कयूं था, कल्ह बि कईसीं, सुभाणे बि कंदासीं। माना 10% हक़ी मारियो। अर्ज़ु ॿुधो, 90% बेगुनाह माण्हू तव्हां मारियो था। तव्हां असांखे इजाज़त ॾियो त असां क़बाइली इलाइक़नि में वञूं, पंहिंजा आलिम वठी वञूं,
मुफ़ाहमत जे बुनियादनि ते असां तव्हांजे मसइले खे हल करायूं ऐं असां टियाकड़ी जो किरदारु अदा कयूं, पर पाकिस्तान जे इदारनि खे अमरीका इन क़िस्म जी इजाज़त न ॾिनी। इन जे करे सरकार असांखे अहिड़े क़िस्म जी इजाज़त ॾियण खां लाचारी ऐं माज़ूरी ज़ाहिर कई। असां त हाणे बि चऊं था त मसइलनि जो हल डायलॉग आहे, जहिड़ो मसइले जो हल कोन्हे। डायलॉग कंहिंसां? तव्हां चओ था त हिते दहशतगर्दी उहे पिया कनि जेके अमेरिका जा एजेंट आहिनि, यहूदियुनि जा एजेंट आहिनि। डायलॉग कंहिंसां? एजेंटनि सां डायलॉग कजे। बेगुनाह माण्हुनि जो क़त्ल आम बंदि कयो त उहे जेके एजेंट पैसा वठी करे कार्रवाई कनि था उहे ख़ुदि ब ख़ुदि पकड़िजी वेंदा, उन इलाइक़े जा माण्हू उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई कंदा। असां त इहो था चऊं त उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई थियणु खपे। जेके बेगुनाह माण्हुनि खे मारनि था, इहे अल्लाह जा बाग़ी आहिनि, इहे अल्लाह जे रसूल जा बाग़ी आहिनि, इहे धरती जा वेरी आहिनि, इहे क़ौम जा वेरी आहिनि, इन्हनि जो दीन सां कोई ताल्लुक़ कोन्हे। असां त इहा ॻाल्हि कयूं था त तव्हां बेगुनाह माण्हुनि जो क़त्ल आम बंदि। उहा आख़िर पीस डील कंहिंजे विच में हुई? हुकूमत सां गॾु ॿिए कहिड़ियूं दिलूं पिया ॻाल्हायूं? उहे एजेंटनि पिया ॻाल्हायो? हिननि पे ॻाल्हायो सूफ़ी मोहम्मद सां। सूफ़ी मोहम्मद जी कहिड़ी पार्टी आहे? कंहिंजे बुनियादनि ते सूफ़ी मोहम्मद? बैतुल्लाह महसूद सां बि तो बैतुल्लाह सां उन जी पार्टी कहिड़ी अवामी पार्टी आहे? जमहूरी पार्टी आहे? कंहिं ॻाल्हायो? छो ॻाल्हायो? छा जे लाइ ॻाल्हायो? जॾहिं हिकिड़ी जमहूरी पार्टी जंहिंजा रूट्स आहिनि पाकिस्तान में तव्हांखे पेशकश करे थी त अचो त गॾिजी था हलूं, सिर्फ़ बेगुनाह माण्हुनि खे तंग न कयो। फज़लुल्लाह सां बि ॻाल्हायो वियो। फज़लुल्लाह सां हुनजी कहिड़ी पार्टी? ये सभु जेको उन्हनि पीस डील्स में जमीयत उलमा इस्लाम को रोल अदा न कयो। जमीयत उलमा इस्लाम खे रोल अदा करणु न ॾिनो वियो। तव्हां ॾिठो त जेसीं ताईं एमएमए जी हुकूमत हुई, हालांकि क़बाइली इलाइक़ा सूबाई हुकूमत जे इख़्तियार खां ॿाहिरि हूंदा आहिनि, उन्हनि जे मथां सही सिधी निगरानी गवर्नर कंदो आहे, लेकिन जेसीं ताईं एमएमए जी हुकूमत हुई, चूंकि क़बाइली इलाइक़ा उन वक़्त जे सूबे सरहद सां गॾु हुया, एमएमए जे बरकत जे करे अमुन हो। न इहे एतिरो न इहो एतिरो हा तव्हां इहो लॉजिक न आहे। मिसाल तौर इहे चवनि था चवनि था त जेसि ताईं एमकेएम जी हुकूमत हूंदी कराची में अमन रहंदो, ईअं एमएमए जी हुकूमत हूंदे हुते मतिलबु त ॻाल्हि त साॻी आहे। जेको बि नतीजो कढो, मां चवां थो इहो लॉजिक पेश न रहियो आहे, तव्हां ॿुधंदा रहिया आहियो। तव्हां इन जो जेको बि नतीजो कढो उहा अव्हांजी मर्ज़ी आहे। न मां सवाल थो कयां। लेकिन एमएमए वारनि चूंकि 5 साल हुकूमत कई, एमएमए जे दोस्तनि हिन खे मजबूर कयो त असां तव्हांखे बेगुनाह माण्हुनि जे मथां अटैक करणु न छॾींदासीं। उहा उनजी बरकत थी जो झगड़ो न वधियो। लेकिन जॾहिं एमएमए जी हुकूमत ख़तम थी ऐं हिननि बेगुनाह माण्हुनि जो क़त्ल आम शुरू कयो त हालतूं ख़राब थियूं। असां चयोसीं त बेगुनाहनि खे न मारियो। हाणे बि चऊं था अमेरिका खे ख़ुशि करण जे लाइ, यूरोप खे ख़ुशि करण जे लाइ, यहूदियुनि खे ख़ुशि करण जे लाइ, ईसाइनि खे ख़ुशि करण जे लाइ, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे बाग़नि खे ख़ुशि करण जे लाइ पंहिंजे हमवतन माण्हुनि जो डॉक्टर साहब ॾिसो, इहा हिकिड़ी सुठी तकरीर थी सघे थी, पर हाणे ॻाल्हि ॿुधो। बेनज़ीर भुट्टो जी शहादत थिए थी, मेरियट में धमाका थियनि था, हिते तव्हां जीअं पाण चओ पिया हिते असांजे हिन में इमाम बारगाहूं महफ़ूज़ न आहिनि, मस्जिद महफ़ूज़ न आहिनि, असांजे औलिया किराम जेके आहिनि उन्हनि जूं महफ़ूज़ न आहिनि। हाणे इहो मिसाल तौर इहो असां चओ त इहा अमेरिका खे ख़ुशि कयूं पिया, असां त पंहिंजे सर्वाइवल जी जंग पिया। जनाब अली असां था चऊं त हे जेको सॼो कुझु थिए मां थो चवां अमेरिका वारनि खे चओ त महिरबानी करे पाकिस्तान मां निकिरी वञनि, सभु ख़ैर ख़ैरियत थी। तव्हांजे ख़्याल में हे जेके हिते हमला थिया आहिनि उनमें घणा अमेरिकी जेको आहे पंहिंजो ख़ुदकश बमबार हुआ, घणा यहूदी ख़ुदकश बमबार हुआ? ॻाल्हि इहा आहे त जिन हमलनि खे तव्हां ख़ुदकुश हमलो चओ था उहे ख़ुदकुश हमला आहिनि ई कोन। 99% हमला रिमोट कंट्रोल बम धमाका आहिनि। आशूरनि जे ॾींहं ते जेको हमलो थियो हिननि छा चयो? रहमान मलिक साहब चयो त इहो ख़ुदकुश हमलो, लेकिन तव्हांजे पाड़े में शिकारपुर में हाणे जेको थियो आहे, मां इहो थो चवां त इहो त हाणे जॾहिं तहक़ीक़ात साम्हूं ईंदी तॾहिं ख़बर पवंदी न त केरु थो करे कान थो करे। 27 डिसंबर ते जेको माण्हू ॾेखारनि था फुटेजिस ते तव्हां बि ॾिठो हूंदो, मां इहो थो चवां त जेकॾहिं यहूदी लॻे थो, हिंदुस्तानी मां इहो थो चवां त जेकॾहिं उहे तस्वीरूं हिननि वटि महफ़ूज़ आहिनि त कार्रवाई छो नथा कनि? इहो त सवाल ज़रूर आहे, इहो सवाल तव्हांजो वैलिड आहे, इहो सवाल तव्हांजो जाइज़ आहे, ज़बानी तव्हां माण्हुनि खे मुतमइन कंदव, सिर्फ़ ज़बानी जमा ख़र्च सां तव्हां माण्हुनि खे मुतमइन कंदव। असां त उन वक़्तु बि इहो चयो हो। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जे खून खे ॿोड़ वारा हे पाण आहिनि। अक़वाम मुत्तहिदा खां हिननि तहक़ीक़ात कराई, केतिरो ख़र्चो कयूं, खड़केल कड़ो निकितो, वरी पाण एफआईए खां तहक़ीक़ात कराए हिननि परवेज़ मुशर्रफ जी जान छॾाइण जी कोशिशि कई। पर मुंहिंजो सवाल, हिननि पाण परवेज़ मुशर्रफ खे गॉड ऑफ ऑनर पेश कयो। असां हिननि खे चयो इहे सभु ग़लति ॻाल्हियूं आहिनि, पर मां जो सवाल इहो आहे त असां जॾहिं चऊं था ग़लति ॻाल्हियूं आहिनि, पर चूंकि पीपल्स पार्टी वारा कनि था न इहा ॻाल्हि न आहे। असां चऊं था न ग़लति ॻाल्हियूं आहिनि,
मिसाल असां चऊं था न ग़लति अल्हम्दुलिल्लाह, ॻाल्हि, तमामु पर सुठी मुंहिंजो ॻाल्हि सुवाल इहो आहे त जेको असां तव्हां पेश था कयो मौक़िफ़, त इनमें यहूदी अमरीकी ऐं फलाणा एजेंट आहिनि, त उन्हनि में को बि अमरीकी माण्हू मुलविस असांखे नज़र न आयो, तव्हांखे नज़र आयो त ॿुधायो। त उहे पैसनि ते माण्हू ख़रीद करे बेगुनाह माण्हुनि खे इस्तेमाल था कनि। इहो सिलसिलो तॾहिं बंदि थींदो जॾहिं अमरीका वारा पंहिंजो इहो धंधो ऐं कारोबार ख़तम कंदा। जंहिं मुल्क वटि जेका शइ हूंदी आहे न, उहो चाहींदो आहे त मुंहिंजी इहा शइ दुनिया जे मंडी में वञे। अमरीका वटि हथियारनि खां सवाइ ॿी का शइ आहे ई कान। जेकॾहिं दुनिया में अमुन हूंदो त मुंहिंजा हथियार वठंदो केरु? मतिलबु तव्हां चओ पिया त बैतुल्लाह महसूद, हे पंहिंजो हाफ़िज़ सईद ऐं ॿिया जेके नाला पिया ॻणिजनि, रोज़ जेको रहमान मलिक साहब ॿुधाए पियो ऐं ॿिया जेके आलमी इदारा पिया ॿुधाइनि, इहे सभु जेके हुनजा एजेंट आहिनि। रहमान मलिक साहब त जेकॾहिं काथे को कुतो मरी थो वञे न, त बि चए थो त इहो तालिबान कयो आहे। जेकॾहिं ॿ मच्छियूं थियूं दराह में विढ़नि त बि तालिबान कयो आहे। रहमान मलिक साहब जेको कुझु तालिबान कयो आहे, न का इंक्वायरी, न का इन्वेस्टिगेशन, न का FIR, बस तालिबान करे छॾियो। छो था तहकीकात करायो तव्हां कराची जे हेतिरनि वाक़िअनि जी? छो था कार्रवाई कयो? तव्हांजा हथ पेर कंहिं ॿधा आहिनि? वो तो चए थो न, वो तो ज़ुल्फ़िकार मिर्ज़ा साहब जो उन्हीं ने स्टेटमेंट ॿुधी न, उनखे इजाज़त छो था ॾियनि त कर कार्रवाई छो था इजाज़त ॾियनि? वो तो स्टेटमेंट तव्हां ॿुधी हेॾां न। ज़ुल्फ़िकार मिर्ज़ा साहब चए थो त हीअं आहे, ऐं होॾां मर्कज़ वारा चवंदा बाबा न ॻाल्हाए, बसि सभु ठीकु आहे, ॿाहिरि पाण में ठही वेंदासीं। छा आहे? पर चवनि त था त ही फलाणा माण्हू मिलियो छा आहे? आहे छा? ये मस्ती छा तव्हांजा आहे? इतादीन ई प्लीज़ इन करे किताब छॾियो आहे यार, हाणे ख़ुदा खे हाणे त इहो तानो न ॾियो। तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो। नाज़रीन, ऐं डॉक्टर ख़ालिद महमूद सुमरो साहब सां तव्हां गुफ़्तगू ॿुधी। प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजे मेज़बान फयाज़ खे इजाज़त सदाईं।